की जय। बोलो भाई सब संतन की जय। तो प्रेमी हो, हेलो। ई जागा भारी पवित्र जागा। हेलो। थावरा सकाराम राठोड। हेलो। ये जागे पर वेतो, ये भजनेरो नाद थावरा सकाराम राठोड मन लगायो। आणि वतती भजन चालू तुलो भजन सा संत कृपा झाली, इमारत फळा आली। आणि ये जागे पर मार मातोश्री, मार मासी सीताबाई थावरा राठोड जेन देवाज्ञा वेगी आणि ओर कार्यक्रम मार हातेती वेरो, मार मुंडाग वेरो, ई भगवंतेर कृपा छ। सद्गुरुनाथ सेवालाल महाराज की जय। अन पेलिया विनंती भाऊ बंधून सेवा। जय सदा भवानी, सन्मुख रहे गणेश, पांच देव रक्षा कीजे, ब्रह्मा विष्णु महेश। जय जगदम्बा माता, आदिमाया परमात्मा, संत शिरोमणि सेवालाल महाराज, हमार जगत गुरु संत रामराव महाराज, ईश्वर सिंह बापूजी जेन प्रार्थना करतानी, म ये कार्यक्रम म उभो छू। ए भगवंत, मारे सद्बुद्धिर माई, मारे बुद्धिर माई, हा, मारे बुद्धिर माई तार विचार, हा, प्रगट कर आणि मारी जे चलन चालरी छ, एमा हजर व आणि मार कार्य सिद्धीन लेजो, सिद्धीन लेजो। अन चारी जोडीन तारो। पेली विनंती तोन सेवा भाया, सेरे अंगा पूजा तुम्हारी मोतीवाळा। वाह। चारी वडीन तारो प्रकोट छ, आदिवता तमार मूर्ती छ। ओ जागे पर हमार धाम करतानी हम तार पायरीन आवा छा। वाह। आणि जे जागा हमार पर तार कृपा, कृपा। उमरीगडेर माई, रुईगडेर माई जन्म लीदो। उमरीगडेर माई, हमार पोरागडेर माई जागा कुतागो। आर केगो, सोनेर कळस तार वडीती लागो, तार वडीती जा। लागो। करन केरो छू, अन बेलन फुलवारी बाबा। बेल फुलवाडी तोन सेवा भाया, फुलकेरी माळा चढाऊ मोतीवाळा। करतानी ये पेले विचारेर माई तार मा प्रार्थना कीदो, जे जाग तू आताणीन हमारे पर कृपा दृष्टि कर। सद्गुरुनाथ सेवालाल महाराज की जय। आजो गवारी रोगन राजा र मारे ताळी नंगारा रो वाजा। आजो गवारी रोगन। मार अत्तल थाळी वादक झिलकरी छ, उत्तम थावरा राठोड। जेर सामुती 21 रुपयार बहुमान, दिने जे भेटी बद्दल हार्दिक अभिनंदन। सद्गुरुनाथ महाराज की जय। या जोगावारी रोगानो। हा, एर साथोसाथ हमार प्रेमी कविकार बंजारा कवी सुखदेव महाराज, राहणार गोरटेकर, एंदूर सामुती 51 रुपयार बहुमान। भगवंत हजार हाते देन इच्छा तृप्त करा। दिने जे भेटी बद्दल हार्दिक अभिनंदन। सद्गुरुनाथ महाराज की जय। एर साथोसाथ प्रवीण शंकर पवार, राहणार कुंडूर तांडा, ये हमार भाविक सामुती 51 रुपयार भेट, भेटी बद्दल धन्यवाद। सद्गुरुनाथ महाराज की जय। हा, जेर साथोसाथ अतेरा जो मारुती थावरा राठोड, राहणार कुंटूर तांडा, एंदूर सामुती सुद्धा 51 रुपयार भेट छ, भेटी बद्दल धन्यवाद। सद्गुरुनाथ महाराज की जय। हा, हमार पुतळाबाई मारुती पवार, पुतळाबाई मारुती पवार, हमार जेर सामुती 11 रुपयार भेट, भेटी बद्दल धन्यवाद। सद्गुरुनाथ महाराज की जय। आणि वर साथोसाथ किशन खम्मा जाधव, राहणार कुंटूर तांडा, एंदूर सामुती 21 रुपया छ, भेटी बद्दल धन्यवाद। सद्गुरुनाथ महाराज की जय। आणि हमार आवडीर मोठो बंधू छ, जेन भजनेर घणो अट्टास छ, रेखा मुंजाजी पवार, जको वेळोवेळी कच, सकाराम भजन बोल, जेर सामुती 101 रुपया भेट आवच, दिने जे भेटी बद्दल हार्दिक अभिनंदन। सद्गुरुनाथ महाराज की जय। अरे बोली बणजारी पण वाणी गाऊ तारी। ए मारुती तुकारी लाल माता गोड मारी। बाबू दरबारी अरे बोली बणजारी पण वाणी गाऊ तारी। जया जयोगी गणपती राया, निरसोनिया सकळ माया, मज नाया न्यावे मुळच्या ठाया, कृपा करोनिया। हमार ज्ञानेश्वर महाराज काई को, ओ मनमौजी विश्वचालका, जगद्विद्या ब्रह्मांड नायका, एकची असोनी अनेका, भामसी विश्वरूपी। भाईयो, म थोडक्याम छू बेना काई? हा? कारण करो तू। आजो घ्यावारी रोगानो। भजनेन काई वेळ छे भा। हाव। भजनेन काई बंजारी लागेनी, तेलुगुई लागेनी, मराठी लागेनी, कन्नड बी लागेनी, काई ना, नाम एकच। हा, नामेम काई फरक पडेनी, भाषा जरी वेगळी विये। कारण गणपतीन केरो छू, बोली बंजारी पण वाणी गारो तारी, मारू छू ललकारी लाज बचा मारी, पगू पडरो छू, आणि तार अर्जी करू छू, तू आताणी ये भजने मान बेस, भजने मान। बेस। अवरा सिद्धी परसाण विद्या वासरे करना। मारे भजने माली आरे। अन सिद्धी तार सेवा कररी। रिद्धी अन सिद्धी तार पगेर माई लोळरी। वंदून तो तारो अंतच कळो कोनी, सरोज कोणती। आणि मी अनपढेन काई कळेवाळो। करन केरो छू, अरे लागी तारे आस मारी तुझा जोड पास। परमेश्वर, लागी तारी आस, मार बुझा जोर प्यास। आंग दिसारीच लास। कन आरेच, कन आरेच? एक एक दन आंग दिसारीच लास, वोन कर अविनास। मार ये माईती एक एक दाड कमी वेरे, कमी वेरे। एर उमर, एर परेन हमार भतीजो कैलास उमला पवार, राहणार कुंटूर तांडा, येंदूर संमती 21 रुपया भेट दिने। हे भेटीबद्दल हार्दिक अभिनंदन। सद्गुरुनाथ महाराज की जय। आबा, मन सुरुवात करेन दिनोच, म्हणजे आब काई दी, अब एमा काई कोई दीदी चरण दी, हा? हानू करना बुका। चालेल। आधो घंटा बोल। हा, हमार मातोश्री राजाबाई पोमा पवार, बादेम बोलवळ छे मा। राजाबाई पोमा पवार, राहणार कुंटूर तांडा, हमार मातोश्री 100 ते 125 वर्षेर छ, ओर वडीती 51 रुपया भेट छ। दिने भेटीबद्दल हार्दिक अभिनंदन। सद्गुरुनाथ महाराज की जय। हा, हमार तांडेर कारभारी, हमार नगरीर कारभारी पांडुरंग खिरू पवार, राहणार कुंटूर तांडा। हा, वंदूर सामुती 21 रुपया भेट, भेटीबद्दल हार्दिक अभिनंदन। सद्गुरुनाथ महाराज। राम नामेरी मांडा दकाना। वळकेवाळो अमर पद पावस। राम नामेरी। राम नाम की औषधी खरी नित्य खावे। अंग रोग पीडा व्यापे नहीं, महारोग मिट जावे। तम काई मत खेत ई करो, म फक्त चाल सूर लगान छोड देरो छू, म काई भजन कोनी बोल। हा, हा, ठीक, बोला। हा, तो हमारा, हा। नीलाबाई, नीलाबाई। नीलाबाई ना। हा, नीलाबाई विजय चव्हाण, राहणार पिंजर, जेन विनंती करू छू भाई, आपण स्टेज पर आयेर तयारी करो, जल्दी आओ। आणि मग कार्यक्रमेन आब 30 मिनिट माई बंद करेवाळो छू, तमार कार्यक्रमेन सुरुवात। 50। हरी पवार। हा। पहिले एक एक कर। हा, हमार, मार सोबत भजन बोलवाळो ना काई, शंकर रेखाजी पवार। हम दोई जोडीती बोलेचा का नाही म्हणे। हा, जेना शंकर रेखाजी पवार, राहणार कुंटूर तांडा, माजी शिक्षक, जेर सामुती 51 रुपयार भेट। हरी सीताराम राठोड, राहणार कुंटूर तांडा, येंदूर सामुती 51 रुपयार भेट। दिने भेटीबद्दल हार्दिक अभिनंदन। सद्गुरुनाथ। हा, नीलाबाई। बाईन विनंती छ, लवकर आओ, तम आओगी की तम बंदच करू आबा। हा, राम नामेरी मांडू काना। अरे। ये सुंदर नडतणो पाया। पण एक दाड जब आवे जम का फांसा, आया वैसा गया। वा। आओ पण काईतरी करो। हा। कुण केगो? संत परमात्मा केगे। आणि एक कार्यक्रमेन मा एकणा मुंशीराम महाराज आये, ऊ को मन। आणि ई भजन ऊच बोलो जना ओनच म झल मेलो। हा, ये रूपरे हमार फुलसिंग, हा, लक्ष्मीराम पवार कुंटूर तांडा इंदूर संमती 11 रुपयार भेट, भेटी बद्दल धन्यवाद। सद्गुरुनाथ महाराज की जय। हिरा मोतीरी भरी छ खोली। पण गोग मेलो ले जानकी। पण गोग मेलो ले जानकी। हा, ये रूपरे नीलाबाई विजय चव्हाण जेने विनंती छ, मार खूप कटाळा आवगो हमार से चवरून, तम जल्दी आओ बाई। कोनी मन हनु केणू लागच, हनु केसु यावच के? हा, जय सद्गुरुनाथ सेवालाल महाराज की जय। आणि ये जागा जत्रा भक्त नारायण छ, जेन 20 मिनिट टाइम मळेवाळो छ। आणि 20 मिनिट टाइमेर बादेम काई ठरायर जको, बादेम ठराया। प्रत्येकेन आबा 20 मिनिट टाइम। केरो नंबर सांग। हा, नीलाबाई विजय चव्हाण पिंजर, जेन नम्र विनंती छ, खूप लोक, खूप बाई, से बाईर भजन सांभळे सारू, हम यूट्यूब पर सांभळाचा, मोबाईल पर सांभळाचा, प्रत्येक जाग सांभळाचा, पण तो प्रत्यक्ष सांभळेन मळत करतानी से बाई बेटी छ, तर ताबडतोब आता कार्यक्रम सुरुवात करू। हा।